फरीदाबाद में इस्लामाबाद में मस्जिद खदीजतुल किबरा में थियल बम धमाके वारे वाक़े ख़िलाफ़ शिया उलमा काउंसिल पाकिस्तान पारां नेशनल प्रेस क्लब खां सिटी गेट ताईं एहतिजाजी रैली कढी वई। इस्लामाबाद में खुलियल दहशतगर्दी करे इंसानी जानियूं ज़ाया कयूं वयूं आहिनि। दहशतगर्द आलमे सनत जा दुश्मन आहिनि। बम धमाके में मुलुस अंसारी खे गिरफ़्तार करे कानून जे कटहरे में आंदो वञे, मुज़ाहिरनि जो मुतालबो। इस्लामाबाद में बम धमाके वारे वाक़े ख़िलाफ़ फरीदाबाद में शिया उलमा काउंसिल पाकिस्तान तहलके मेयर जे सदर मौलवी मुश्ताक अहमद चांडियो, सैयद ज़फ़र शाह, ज़ाहिद चांडियो, जवाद सजाद अली गाज़ी खान, नवाब सराब सिलरो, ताहिर चांडियो ऐं ॿियनि भलनि चयो त इस्लामाबाद में मस्जिद खदीजतुल किबरा में थियल बम धमाको उहा दहशतगर्दी आहे जिते नमाज़ी शहीद कया विया आहिनि। असां इन दहशतगर्दी जी मज़म्मत कयूं था। रियासत पाकिस्तान खां घुर था कयूं त इन वाक़े जी जांच कराए शहीद थियल नमाज़ियुनि सां इंसाफ़ कयो वञे। इस्लामाबाद में बम धमाको थियो आहे। असां सख़्तु मज़म्मत कयूं था। असीं सिंध गवर्नमेंट वफ़ाक़ी गवर्नमेंट खे ॿुधाइणु चाहियूं था कि यज़ीदियत अॼु बि ज़िंदा आहे, उन ते असां लानत कयूं था। हमला थियनि था, उन जी गवर्नमेंट ज़िम्मेवार आहे। असीं फुल फौर इहो मुतालबो कंदासीं उनखे फांसी जे फंदे ते पहुचाइणु खपे, दहशतगर्दी बंदि करणु खपे, त ॿी सूरत में रोडनि ते हूंदासीं। बिरादरान अज़ीज़, जीअं त असांजो हीउ अॼोको अज़ीम इज्तिमा कल जेको इस्लामाबाद मस्जिद खदीजतुल कुबरा में बम ब्लास्ट कयो वियो आहे, बेनाहक नमाज़ियुनि जो क़त्ल आम कयो वियो आहे। असां इन दहशतगर्दी जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं आला इदारनि खां असां इहा घुर था कयूं कि उहे के नमाज़ी नमाज़ में हुया ऐं जेके तकफ़ीरी आहिनि जंहिंजो को इस्लाम सां तालुक़ ई कोन्हे को, उहो सरियाम वॾनि वॾनि शहरनि में इस्लामाबाद में जलसा करे जुलूस करे सरियाम शिया जे क़त्लेआम जी फतवा ॾियनि था, जॾहिं त उहे पंहिंजे प्रोग्रामनि में आज़ाद आहिनि ऐं शिया ने हैदर करार जेकॾहिं अलाह जो फर्ज़ अंजाम ॾींदे मस्जिद में शहीद कया था वञनि। जीअं त अॼु जेको हीउ असांजो प्रोग्राम आहे उहो आहे शुद्ध आहे जेके कल्ह जुमे जी निमाज़ में रावलपिंडीअ में जेके निमाज़ जे दौरान असांजा मोमिनीन निमाज़ी जेके शहीद थिया आहिनि उन जे लाइ एहतजाज आहे। ऐं असां पाकिस्तान जी रियासत खे एतिरा ई बारे में पाकिस्तान जी रियासत खे ख़बर आहे ऐं पाकिस्तान जी रियासत उन्हनि यज़ीदी ग्रुप खे मां जेके पधिरो कंदो वञा, हिकिड़ो तकफ़ीरी ऐं यज़ीदी ग्रुप आहे जेको पाकिस्तान में खुलम खुला दहशतगर्दी कंदो थिए। उहो तकफ़ीरी ऐं यज़ीदी ग्रुप पाकिस्तान में एतिरो ताक़तवर बणिजी चुको आहे जो हू के बि जाइ ते पंहिंजो पावर जेको बूटागर्दीअ सां वञराए था वञनि, रियासत खे हू परेशान था कनि, निमाज़ियुनि खे हू बम धमाका था कनि ऐं हुन खां बाद में का इमाम बारगाह महफ़ूज़ न आहे। हिननि दहशतगर्दनि ऐं तकफ़ीरनि ऐं यज़ीदियत जे करे पाकिस्तान जो ख़राबु थो थिए। मां पाकिस्तान जी गवर्नमेंट खे रियासत में वरी वरी शिया